ॐ श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री वेदपुरुषाय नमः। श्री गुरुभ्यो नमः। परम गुरुभ्यो नमः। परमेष्ठी गुरुभ्यो नमः। परात्परगुरुभ्यो नमः। गुरुपङ्क्तये नमः। शिवगुरवे नमः। सदाशिवसमारम्भा शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तं वन्दे गुरुपरम्पराम्। ॐ अथ श्री बटुकभैरव खड्गमाला स्तोत्रम् विनियोगः। ॐ अस्य श्री बटुकभैरव खड्गमाला स्तोत्रस्य बृहदारण्य ऋषिः गायत्री छन्दः। बटुकभैरव देवता बटुकभैरव प्रीत्यर्थे पाठे जपे विनियोगः। अथ ऋषिन्यासः। ॐ बृहदारण्यऋषये नमः। शीर्षि गायत्री छन्दसे नमः मुखे। बटुकभैरवदेवतायै नमः हृदि। पाठे जपे विनियोगाय नमः सर्वाङ्गे। अथ बटुकभैरवध्यानम्। फणिवरफणिनाथो देवदेवादिनाथ क्षितिपतिवरनाथो वीरवेतालनाथ निधिपतिनिधिनाथो योगिनी योगनाथो जयति बटुकनाथ सिद्धिद साधकानां करिकलितकपाल कुण्डली दण्डपाणि अरुणतिमिरवर्णो व्यालयज्ञोपवीति क्रतुसमयसपर्या विघ्नविच्छेद हेतु जयति बटुकनाथ सिद्धिद साधकानां जयति बटुकनाथ सिद्धिद साधकानां। बटुकभैरवाय नमः। ॐ करन्यासः। ॐ ह्रां वां अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ ह्रीं विं तर्जनीभ्यां नमः। ॐ रुं वुं मध्यमाभ्यां नमः। ॐ ह्रां वैं अनामिकाभ्यां नमः। ॐ रों वों कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ रः वः करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अथ षडङ्गन्यासः। ॐ ह्रां वां हृदयाय नमः। ॐ ह्रीं विं शीर्षे स्वाहा। ॐ रुं वुं शिखायै वषट्। ॐ ह्रां वैं कवचाय हुं। ॐ रों वों नेत्रत्रयाय वौषट्। ॐ रः वः अस्त्राय फट्। पुनः बटुकभैरवध्यानम्। ॐ शुद्धस्फटिकसङ्काशं सहस्रादित्यवर्तसं नीलजीमूतसङ्काशं नीलाञ्जनसमप्रभम् अष्टबाहुं त्रिनयनं चतुर्बाहुं द्विबाहुकं दंष्ट्राकरालवदनं नुपुरारावसङ्कुलं भुजङ्गमेखलं देव मग्निवर्णं शिरोरुहं
दिगंबरं कुमारेशं बटुकाख्यं महाबलं खट्वांगमसिपाशं च डमरुं खड्गं तथा आत्मवर्णसमोपेत सारमेयसमन्वितम्। ॐ बटुकनाथाय नमः। ॐ ह्रीं बं बटुकाय नमः। लं गन्धं समर्पयामि, हं पुष्पं समर्पयामि, यं धूपं समर्पयामि, रं दीपं समर्पयामि, वं अमृतात्मकनैवेद्यं निवेदयामि, सौं सर्वोपचारान् परिकल्पयामि। योन्या लिङ्गमुद्रया नमस्करोमि। अथ बटुकभैरवखड्गमालास्तोत्रम्। ॐ ह्रीं बं बटुकाय नमः। ॐ बटुकाय नमः। ॐ ह्रीं नमः श्रीबटुक। हृदयदेव, शिरोदेव, शिखादेव, कवचदेव, नेत्रदेव, अस्त्रदेव, ईशान, तत्पुरुष, अघोर, वामदेव, सद्योजात, पंचवक्त्र, असितांगभैरव, रुरुभैरव, चंडभैरव, क्रोधभैरव, उन्मत्तभैरव, कपालभैरव, भीषणभैरव, संहारभैरव, भूतनाथ, आदिनाथ, आनंदनाथ, सिद्ध, शाबरनाथ, सहजानंदनाथ, निःसीमानंदनाथ, परापर गुरु, परमेष्ठी गुरु, परम गुरु, गुरु, डाकिनी पुत्र, राकिनी पुत्र, लाकिनी पुत्र, काकिनी पुत्र, शाकिनी पुत्र, हाकिनी पुत्र, मालिनी पुत्र, देवी पुत्र, उमा पुत्र, रुद्र पुत्र, मातृपुत्र, ऊर्ध्वमुखी पुत्र, अधोमुखी पुत्र, ब्राह्मी पुत्र बटुक, माहेश्वरी पुत्र बटुक, वैष्णवी पुत्र बटुक, कौमारी पुत्र बटुक, इंद्राणी पुत्र बटुक, महालक्ष्मी पुत्र बटुक, महालक्ष्मी पुत्र बटुक, वाराही पुत्र बटुक, चामुंडा पुत्र बटुक, हेतुक, त्रिपुरांतक, वेताल, अग्निजिह्व, कालांतक, कराल, एकपाद, भीमरूप, अचल, हाटकेश, श्रीकंठेश, अनंतेश, सूक्ष्मेश, त्रिमूर्तीश, अमरेश, अर्धीश, भारभूतीश, अतिशीश, स्थाणवीश, हरेश, झिंटीश, भौतिकेश, सद्योजातेश, अनुग्रहेश, अक्रूरेश, महासेनेश, क्रोधीश, चंडेश, पंचांतकेश, शिवोत्तमेश, एकरुद्रेश, कुर्मेश, एकनेत्रेश, चतुराननेश, अजेश, शर्वेश, सोमेश, लांगलीश, दारुकेश, अर्धनारीश्वर, उमाकांतेश, आषाढ़ीश, दंडीश, अत्रीश, मीनेश, लोहितेश, शिखीश, छागलेश, द्विरंडेश, महाकालेश, बालीश, भुजंगेश, पिनाकीश, खड्गीश, बकेश, श्वेतेश, भृग्वीश, लकुलीश, शिवेश, संवर्तकेश, योगिनी सहित द्युस्त योगीश्वर, योगिनी सहितांतरिक्ष योगीश्वर, योगिनी सहित भूमिस्थ योगीश्वर, सुशक्तिक योगिनी सहित सर्वयोगिन
नमस्ते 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 स्वाहा। ह्रीं ॐ बटुकाय नमः। ॐ ह्रीं बं बटुकाय नमः। ॐ बं बटुकाय नमः। लं गन्धं हं पुष्पं यं धूपं रं दीपं वं अमृतात्मकनैवेद्यं सौं सर्वोपचारान् परिकल्पयामि। योन्या लिङ्गमुद्रया नमस्करोमि। अथ प्रार्थयेत। हरतु कुलगणेशो विघ्नसङ्घान् शेषा नयतु कुलसपर्यां पूर्णतां साधकानां। पिबतु बटुकनाथ शोणितं निन्दकानां। वितरतु सहि कामान् कौलिकान् श्रीगणेश। वितरतु सहि कामान् कौलिकान् श्रीगणेश। ॐ तीक्ष्णदंष्ट्रमहाकाय कल्पान्तदहनोपम भैरवाय नमस्तुभ्यं। अनुज्ञां दातुमर्हसि यस्यार्चनेन विधिना किमपि हि लोके कर्म प्रसिद्धमित नाम फलं प्रसूते। द्वैजं च तत्सकलसाधकचित्तवृत्तिं चिन्तामणिं सुरगणाधिपतिं नमस्ते। रक्ताम्बरं जलपिङ्गलजटाकलापं ज्वालावलीकुटिलचण्डधर प्रचण्डं बालार्कसुद्युतिकमुत्पलधातुवर्णं देवीसुतं बटुकनाथमहं नमामि। देवीसुतं बटुकनाथमहं नमामि। यदुक्तं देवभावेन पत्रं पुष्पं फलं जलं निवेदितं हि नैवेद्यं गृहाण कृपया प्रभो। क्षमस्व देवेश क्षम्यतां परमेश्वर। तव पादाम्बुजे नित्यं निश्चला भक्तिरस्तु मे। ॐ तत्सत् बटुकभैरवार्पणमस्तु। ॐ बटुकभैरवाय नमः। ॐ बटुकभैरवाय नमः। ॐ बटुकभैरवाय नमः। बटुकभैरव महाराज की जय।